दीदी, आप मन बताओ, हरेली तिहार हे आज, छत्तीसगढ़ के पहला तिहार हे। अच्छा दीदी, का बताओं, बहुत अच्छा, सुपर डुपर हिट, एक नंबर पिक्चर है। आप सभी को भी हमारी तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। आप लोग तो आप मन तो जानत हव, मैं हरव आप मन के तड़फड़। अउ भैया हो, सब्बो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आप मन भी राजा रानी देख के निकलत हव, छत्तीसगढ़ के हरेली तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। आपको भी बहुत सारा ढेर सारा शुभकामनाएं। का बोलना चाहो राजा रानी के बारे में आप मन? बहुत बढ़िया पिक्चर है। 100 में कै नंबर दो? 100 में 70 नंबर देबो हम। चला ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। दीपक साहू देखत हे तोला, कुछ बोलबे दीपक साहू ला? अच्छा था पिक्चर। अउ एल्सा घोषले मैसेज हे? नहीं है? अच्छा, 100 में कै नंबर दो? 9। 100 में 9 कि 10 में 9? 10 में। 10 में 9, चलो ठीक है। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। देख सकत हव, हरेली तिहार के दिन हे और लग चुके हे भैया हो, राजा रानी के 20वां दिन कंप्लीट यहाँ पे हो चुके हे। एक नंबर भाई फिल्म। चार बार आ गया हूँ मैं, एक नंबर लगता है, मजा आ गया। ठीक, चलो। पैसा वसूल है। हाँ, एंटरटेनमेंट होइस सर। आखिरी में बकवास बना दे, गाना बहुत गंदा डाल दे। हाँ। और यही कमी हमेशा छत्तीसगढ़ी मूवी में रहिथे। अच्छा, और गाना कुछ फेल कमी करा देथे गाना। डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला का बोलू सर? कोई सुधार करे बर? गाना में। हाँ, गाना में। अच्छा बनाए, गाना कम रखे। अच्छा, है ना? बहुत वही रीजन इधर। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। समझ रहे हो? दीदी, आप मन बताओ, हरेली तिहार हे आज, छत्तीसगढ़ के पहला तिहार हे, आप मन परिवार के साथ राजा रानी पिक्चर देखे हव, कैसे पिक्चर? पिक्चर तो एक नंबर बने हे। हाँ। और पिक्चर ला देख के हमन ला लगत हे। हाँ। वैसे छत्तीसगढ़ी पिक्चर आप मन कब से देखत हव? शुरू से देखन, जब से लगे तब से देखन। यहाँ हुई से हमन मन के पिक्चर चालू है। अच्छा, अब छत्तीसगढ़ी पिक्चर देखना पसंद करथव? बहुत पसंद करथन। हमर देश के बारे में लिखे, हमर देश ला, एला देख देख के हमर देश के मन उजागर होथे। अच्छा, छत्तीसगढ़ी बोली भाषा आगे बढ़ाथे कदे। हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो देखत हव आज ये दे, ये मन निकलत हवे भाई चश्मा वाले, तो चश्मा एक नंबर दिखत दोस्त। बता जी, दीपक साहू, एल्सा घोषले कुछ बोलबे, तोला देखत हे। अरे एक नंबर पगला, पिक्चर तो मजा आ गए। एल्सा दीदी का बताओं, बहुत अच्छा, सुपर डुपर हिट, एक नंबर पिक्चर है। अच्छा, थोड़ा आगे बढ़ा ले सर। ठीक है भैया। हाँ, आप मन जी सर, मिनट वाले भाई, आप मन बोलू सर कुछ। अच्छा लगा हम लोग को ये मूवी देख के। अच्छा, कोई मैसेज है दीपक साहू, एल्सा घोष के लिए? और अच्छे अच्छे मूवी बनाते कोई कमी नजर आया दीपक साहू, एल्सा घोष को लेके? हम लोग ज़्यादातर मूवी, सीजी मूवी ही देखने आते हैं। अच्छा। जब हम लोग को पता चला कि सर की मूवी लगी है, तो हम लोग ऐसे देखने आ गए। अच्छा, चलो ठीक। छत्तीसगढ़ के पहली तिहार है सर, गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। आप सभी को भी हमारी तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। आप लोग हम लोगों की तरफ ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन के जोड़ी अच्छा दिखत हे, कैसे है राजा रानी? आप राजा रानी तो आप ही मन लगत हो। छत्तीसगढ़ी फिल्म कब से देखत हो सर? मोला बहुत दिन हो गए। लगभग? से 8-10 साल हो गए। 8-10 साल हो गए। हाँ। हरेली तिहार के दिन पूरा परिवार के साथ। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा सब बोलो। ठीक, धन्यवाद भैया। संगवारी हो, आज के बहुत बड़े अपडेट है, जो ये पिक्चर आत रहिस हवे 1 तारीख के, करण खान के अउ शालिनी विश्वकर्मा के। वैसे तो शालिनी विश्वकर्मा के कल एक और पिक्चर आवत हवे, जीतू के दुल्हनिया। ओकर ले पहली संगवारी हो, 1 तारीख के जो पिक्चर आने वाला रहिस हे, एकर रिलीजिंग डेट हा अब आगे बढ़ गए हे। तो जे जे मन ला पता नहीं होही, तो मैं आप मन ला बता देत हूँ भैया हो, 1 तारीख के ये जो रिलीजिंग डेट यहाँ लिखाए हवे, 1 अगस्त, यहाँ पे देख सकत हव, ओ हर अब आवत हवे, रिलीज होही 22 अगस्त के। जेकर संगवारी हो, ओपन मीटअप रखे गए हे 14 अगस्त के, जहाँ पे पूरा छत्तीसगढ़ के तमाम स्टार मन तो नहीं आए, जे जे मन पिक्चर म काम करे रहिथे ते मन आथे, जे मन सो आप मन मुलाकात कर सकत हव, रील बना सकत हव अउ अपन अपन इंस्टाग्राम में स्टोरी में डाल सकत हव जी। तो ये पिक्चर ह संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही 22 अगस्त के पूरा छत्तीसगढ़ के आल सिनेमा घर म करण खान के साथ शालिनी विश्वकर्मा। अब ए हर होगे संगवारी हो दूध भात। अब जे मन ला पता नहीं रहिस हे, ओमन ला पता चल गे। जैसे कि तो आप मन जानत हव, दीपक साहू के मोर छइहां भुइयां 2 अउ मोर छइहां भुइयां 3, ओकर बाद संगवारी हो मैं राजा तैं मोर रानी, बहुत किस्मत वाला होथे जेकर पिक्चर ह संगवारी हो एक टाकीज, सिनेमा हॉल में लगातार संगवारी हो कंटिन्यू चलथे। तो आज संगवारी हो दीपक साहू के जलवा यहाँ पे देख सकत हव, पार्किंग क्षेत्र म खुसरथन। आज हे हरेली के तिहार, जहाँ पे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नदी, नरवा, घुरवा, बारी, कोला। तो एला देख सकत हव, आज हे पूरा हरेली तिहार के दिन, अउ दीपक साहू ला भैया हो हमर छत्तीसगढ़ के जनता मन इतना मया प्यार देथे पूरा छत्तीसगढ़ मा, तो एकर से पता चलथे संगवारी हो आप मन के कंटेंट में दम रहिथे। तो भैया हो पब्लिक ह खुद बोलथे कि हाँ, पिक्चर ला देखे के लायक हे। हाँ, गाना कहानी अच्छा बना है, गाना कम रखे। अच्छा, है ना, सबसे वही रीजन इधर। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। ठीक, तो देखे हो डायरेक्टर प्रोड्यूसर मन, आप मन सुन लेवा कि भैया हो, समझ रहे हो?